जोहार। आज ढेर दिन कर पाछे मॉर्निंग वॉक आलो। असलते फजरे जल्दी उठे के नहीं पराए होएला। रात घरी ढेर रात तक ले काम करो ना, तो फजरे देरी से उठाए होएला। आज राती के लगिन उसन विशेष काम नहीं रहे, सेकर लगिन जल्दी उठलो। तो सेकर से माने आज मान गेलाई कि थोड़ा मॉर्निंग वॉक आबो। असलते इदगे मॉर्निंग वॉक आले से माने मानटा बढ़ जाएला, ভাল लागेला। एक दिन आले दूसरा दिन आवे के मन करेला, काहे कि बहुत सुंदर परिवेश देखा था एकदम। माने बहुत बड़का इलाका है ये। इतना बड़का इलाका में मॉर्निंग वॉक करे काले माने भल लग गया। और साथे साथे बहुत आदमी मन आवा है ना मॉर्निंग वॉक करे लगिन। असलते इच्छा का लगिन होएला जे वर्तमान बहुत आदमी मन के बीमार सेमार होएक मन दिशा थे। विशेष करके डायबिटीज मन माने बहुत आदमी मन के होएक शुरू हो जाए है, high blood pressure एरकम मन। तो जेकरे से बात करबे, सबे मन कहा है ना कि शरीर যদি एक्टिव नहीं रहेला होले ई बीमार मन होएला। घूर के आए के पहुंच गेलो घर। अब तो खत्म करे के आज के कार्य खुशी। देखिए, मैं कहत रहलूँ कि एक झन व्यक्ति के बारे में बताबो कह के और ओकर से बात कराबो, तो कोशिश करत हूँ आपको जाए के बात कराए के लगिन। तो मैं कहत रहलूँ कि एक झन व्यक्ति के संगे रौरे मन के मिलाबो कह के, तो एखन मैं आए के पहुँच गेलो। मॉर्निंग वॉक खत्म कर लो और घर आलो। घर फिर से मैं तनिकन बाड़ी दिखे निकल के आ हूँ। तो बाड़ी दिखे मैं अदे देखुआत हूँ कि बाड़ी में कैसन कैसन का चीज़ बना है। तो हिने देखा था यदि रकम बाड़ी में ढेर का मन रोई पे हमरे के काका है के अदे हिने ढेर है। मैं तनिकन भीतरे जाए के देखुआत हूँ। जाए को लेकिन बड़ा माने तरीका से जाए कोई। यदि हियाँ ऐसा नेट के बेढ़ा है, इकर से पार होए के जाए कोई। तो इकर में पार होए के एकटा ही उपाय, ये नीचे से उगुर होए के पार होए के लगी। तो यदि सन एरकम पार होए कोई आया। हाँ। तो यदि देखा ईदगे ईठू हियाँ है बुद्धि कई रे बुद्धि मन फर हुआ थे आइजे थोड़ा आगे तोरलाक बुद्धि मन है। यदि हिने ऐसन है फर हो है। यदि बुद्धि फर हो शुरू हो जा है, थोड़ा आगे तोरलाक सफा कर लाई देर हिनी। और ईदगे ईठू है के यदि इठू फ्रेंच बीन एदे इमान इदगे ऐसन डांग बुद्धि है। और इदगे एदे डिंगला हुआ थे लता धीरे धीरे से। हिने देखबो एदे राहिड़, राहिड़ गाछ इतना इतना हो है एखन। और आगे दिखे देखबो और का का काइर है। ये दे छोटो छोटो गाछ, लेकिन राहिड़ फूल हो ही गेलक है। ये राहिड़ फूल होए लगलक। ईदगिया है ये बैंगना और भी है। ये दहीने झलकिया गाछ फर होए लग गया है ऐसा। सेकर पाछे एदिके एदे कलावा है काय जुपा रकम तले हिने सिमेर कांदा। और राहिड़ मन है। तो ये सब যথেষ্ট किनी काइर है। इठू रौरे मन चिन्हाला हमरे के आदिवासी मन लेकिन बहुत माने ভাল पाए ना हमारा आदि मन। तो इके कहा है ना टेंगा साग, टेंगा सागो है माझे माझे सब हमरे आदि मन बहुत खाए ना। सेकर पीछे इठू के नींबू, नींबू गाछ एक है गोल नींबू। इस समय में फूल नहीं हो है, थोड़ा दिन पाछे होई। सेकर पीछे एक ठो तनिकान ठीक से नहीं दिसी, ई ठो गाछ जेठो देखा था नहीं, ई ठो दालचीनी केर गाछ है के, दालचीनी केर गाछ है के। ई ठो डांगर ले है इतना। सेकर पीछे पूरा बाड़ी के देखा हिया एकदम, माने जथेष्ट ए दिन के कामन के रोपेक लेकिन रेडी कई है। इनके डांगबोदी केर खेती है, इने फ्रेंच बीन है, पीछे दिगे देखुआ लो कि राहिड़ मन है। अच्छा, एकटा चीज और देखुआई देबो। गेलाक बार में देखुआई रहलो कि सनाई केर फूल टके गाछ देखाय के नहीं पैर रहो। ए बार सनाई फूल केर गाछ देखुआई देबो। इके इठू है के सनाई फूल केर गाछ। जखन फूल हुई सेखन मैं तोहरे मन के देखाबो। ए देखी ने, सनाई फूल केर गाछ ई प्रकार से होएला। अरे, इतना टा काका सनाई फूल केर गाछ रोइफ है। सेकर पीछे ए देखी ने, झालमन इठू बूट जलकिया है के और काय दिन मन पीछे फोरी। इठू हमनी केर बेलाती छोटा वाला ठू तो बूढ़ा हो गेले, एखान फरेक बंद हो गेला। एमदिके फ्रेंच बीन बना है, झाल साला है एरकम। तो और तनिकन देखो अब मैं ई मन के तोहरे मन भूलाला कि जैसन धान सिझाए आई के रूम पहुंच गेलो। अब तो हजिर कर काम काज मन के करे का है, थोड़ा स्टडी करे काम मनो है सरकम से। अब तो आज के लगिन इतना ही मैं समाप्त करे को यारो। जेहेतु मोर रूम आरो ठीक है, तो ठीक है। वीडियो कैसन लगलक जरूर बताबा कमेंट करके, और यदि नतून हा सब्सक्राइब कर देबा, कमेंट करबा, शेयर करबा। धन्यवाद।